परीक्षा विषयं जितः चाहिँ व चट्ट हानं छगू मतिइ वल। मतिइ हे मलू चिज। खः, निदँ न्ह्यः चाहिँ वय्कःयाथाय् छेँय् वनागु, चिं अझ पुखू दय्कातःगु, आः 2-3 लाख पुकाः चाहिँ पलेस्वां पुखू दय्काः, पलेस्वां ह्वय्काः, थपाय्सकं बांलाः पलेस्वां हयाः जितः चाहिँ लःल्हासेंलि, आः वय्कःयात छु धाये, यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। आः छु पुखू छकः काचाक्क आः थथें वनाः स्वये माः थें च्वं। आः थथें स्वये माः थें च्वं। छाय् थ्व पलेस्वां धकाः धाःसा। पलेस्वां धकाः द्यःया छेनय् च्वनीगु सकसिनं स्यू। द्यःया छेनय् द्यःयात लःल्हाइ, द्यःयात याइ, द्यःया न्ह्यःने पलेस्वां धकाः धाइ हला। अय्जूगुलिं थ्व पलेस्वां। तर जिं थन धायेत्यनागु पलेस्वांया दुने छता खँ दु, छिकपिन्सं तसकं सीके माःगु। व सीके माःगु खँ छु धाःसा नि, पलेस्वां, पलेस्वां जक मखु, पलेस्वांलय् दर्शन नं दु। थनिं चाहिँ व 35दँ 34 दँ न्ह्यः चीनयाम्ह चाहिँ राष्ट्रपति ली सीनेन धकाः धाःम्ह थन नेपालय् वःगु। ली सीनेन। आः राष्ट्रपति चाहिँ व आः धुंम्ह, आः मेम्ह राष्ट्रपति थौंकन्हय् वयाच्वंगु दु। वया न्हापा न्हापा युगोस्लाभियाय् ली सीनेन धकाः राष्ट्रपति वःबलय् वं छु बिचाः यात धाःसा नेपालय् चाहिँ वय्काः नेपाःयाम्ह चाहिँ व जुजुत छु उपहार, उथाय् जुजु तिनि, जुजुया चाहिँ व राजा यक्व दु जुन तिनि, जुजु चाहिँ वीरेन्द्र छु उपहार यंकेगु, छु यंकेगु धकाः व बिचाः यायां यंकेबलय्, अन आः गुलि आः छलफल यायां यंकेबलय्, आः चीनय् च्वंगु छथें दय्के दीगु यंकेबलय् ला छुं खँ मदु, चीनय् तसकं दय्कातःगु, कलाकृति दय्कल, थःथः जुल धकाः धाइ। तर नेपाःया चिज नेपालय् यंके दःसा तसकं बांलाइ धकाः धाइ। अझ बिचाः वय्कलं खनी। उकी याःगु बखतय् इमिसं हरेक मां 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 याःगु बखतय् थन छगू किताब सद्धर्म पुण्डरीक सूत्र धकाः धाःगु ग्रन्थ थन चाहिँ व तिब्बतय् वंगु जुल। तिब्बतय् वंगु जूसां तिब्बतय् इमिगु ल्हाः दसेंलि व तिब्बतं चाहिँ व Museum of National Minorities धकाः धाःगु अन या छगू तःधंगु संग्रहालयलय्, अल्पसंख्यकतय् संग्रहालयलय् व सद्धर्म पुण्डरीक सूत्र धकाः धाःगु नेपालं तिब्बत थ्यंगु, तिब्बतं पेकिङय् थ्यंगु जुल। व गय् गय् सीकाः व ली सीनेन वःबलय् व हे सद्धर्म पुण्डरीक सूत्र ज्वनाः व थन वल, नेपालय् वल। व मेगु फुक्क उपहार बिल, फुक्क जुजुत, तमाम थथे थथे जिमिसं हया थथे थथे धाःबलय् ला छगू किताब, तःधंगु किताब थ्यासकू यानाः क्यंबलय् थ्व ला छिकपिनिगु हे थ्व। त्वदीय वस्तु गोविन्दं तुभ्यमेव समर्पय, संस्कृतय् छगू उखान दु। थ्व छिकपिनिगु हे, छिकपिन्त लःल्हाये। थ्व सद्धर्म जिमिगु मखु धकाः व किताब ब्यू। व किताब बियाः उइ बयान यात इमिसं। थ्व छिकपिनिगु धाःबलय् अले जुजुयात बडो पश्चाताप जुल। थ्व ला व जुजुं स्यू हे मखु, सद्धर्म पुण्डरीक सूत्र धकाः धाःगु। नेपाःया हे धाल। नेपाःया फलाना जुजुपाखे फलाना फलाना जुयातःगु, फलाना फलाना थन बिहारय् ज्वनाः दय्कातःगु, तिब्बतय् वल, तिब्बतं चाहिँ पेकिङय् वल, पेकिङं थन आः हयो छिथाय् वइबलय् छु ज्वनाः, छु ज्वनाः वये धुंबलय् छिथाय् किताब, छिथाय् लःल्हाःसा बांलाइ धकाः ज्वनाः, छिं ज्वनाः वये धकाः धयाबिल। धाःबलय् अपारं पार्टी उलिमछि मनूतय् न्ह्यःने जूबलय् जुजुं तुरुन्त सचिवत स्वयाः, नारायण प्रसाद श्रेष्ठ, वया मुख्यम्ह सचिवत स्वयाः थ्व सफू कन्हय् हे, कन्हय् हे अन राष्ट्रिय अभिलेखालयलय्, अन लाइब्रेरी, राष्ट्रिय अभिलेखालय न्हापा वीर पुस्तकालय धाइ, आः थौंकन्हय् राष्ट्रिय अभिलेखालय धाइ, पुरातत्व विभाग। अन यंकाः न्ह्याम्हय्सिनं स्वःसा क्यने हे माः। चीनं अनयाम्ह राष्ट्रपतिं थनयाम्ह जुजुयात ब्यूगु व किताब छकः सद्धर्म पुण्डरीक सूत्र छकः स्वये धाल धाःसा क्यने हे माः। व शर्त अन दय्केत चाहिँ व सफू अन तयातःगु। आः छिकपिं कन्हय् वनाः छकः स्वः धाःसा सुयां इस्यू दल धाःसा थ्व सद्धर्म पुण्डरीक सूत्र चीनयाम्ह राष्ट्रपतिं उ टाइमय् वीरेन्द्रयात ब्यूगु धाःगु, सकसितं क्यनेमाः धाःगु छकः जिमिसं छकः स्वये धाल, व क्यने हे माः। व सफू अन तयातःगु। व सद्धर्म पुण्डरीक सूत्र धकाः धाःगु छु धकाः धाःगु? पलेस्वां। पुण्डरीक धाःगु, थ्व हे पलेस्वांयात पुण्डरीक धाःगु। अय्‌जुयाः सन्दर्भय् प्रसंग मिले जुइ। उलि बांलाः, उलि थुइके दर्शन दु, उलि फिलोसफी दु, उलि थुइके ज्ञान बुद्धि खँ दु। अय्‌जुयाः महायान बुद्ध धर्मय् गुंगू तःधंगु ततःधंगु ग्रन्थ दु का। आः थ्व जिं थ्व थेरवादी खँ ल्हानाच्वनागु मखु, इमिसं थुइत मानय् मयाः जुल, उइत खँ हे मन्त। बर्मां वइपिं, थाइल्याण्डं वइपिं, श्रीलंकां वइपिं भिक्षुतय्‌गु निंतिं थ्व लागू मजू। अय्‌जूगुलिं वय्‌कःपिन्त आक्षेप यानागु नं मखु, छुं नं मखु। जि थनया महायान, थनया वज्रयानया कथं थुइत गु सद्धर्म पुण्डरीक सूत्र कयातःगु व खँ कनाच्वना। ओके, महायान ग्रन्थय् गुंगू सफू थुलि च्वय्‌या सफू च्वयातःगु दु कि, संस्कृत भाषां च्वयातःगु दु कि, उकी मध्ये प्रज्ञापारमिता, उकी मध्ये ललित विस्तर, अले छगू चाहिँ सद्धर्म पुण्डरीक सूत्र। सद्धर्म धकाः धाःगु धर्मरूपी, व फिलोसफी, व सत्य, व परमार्थ सत्य, व सीके माःगु निर्वाण ला योग्य ला। व छुकी पुण्डरीक सूत्र, पुण्डरीक धकाः थ्व हे पलिस्वां। थ्व पलिस्वां नाप आधारय् भगवान बुद्धं उपदेश दर्शन गुलि बीगु खः, धर्म देशना याइगु खः, फुक्क उकी हे जूगु जुइ। व छगू ग्रन्थ हे चाहिँ सद्धर्म पुण्डरीक सूत्र। व हे सद्धर्म पुण्डरीक सूत्रया आधारय् येँ यल ख्वपय् गुलि नं चिवा दु, चिवा पुजा गुलि खः, चैत्य पुजा व हे सद्धर्म पुण्डरीक सूत्रं याकातःगु। अथें जक चिवा दय्कातःगु मखु, अथें स्वयम्भू चैत्य दय्कातःगु मखु। व फुक्क चैत्य, चित्त चैतन्य चैत्य, चित्त चैतन्य चैत्यं, मेन फिलोसफी महामन्त्र। थ्व झीके सकसिके नं चित्त दु, झी थन फुक्कसिके नं फुक्कसिके नं चित्त दु। व चित्त गय् च्वं धायेबलय् चित्त खँ ल्हानाच्वंगु दु, व थू, स्यू, फुक्कया व चैतन्य वला। व चैतन्य मजूसा ला देपाय् यंकाः ग्वात ला, अले उकी यंकी। व चैतन्य दुगु जूगुलिं झी थन मुनाच्वना, झी सकलें हालाच्वना, न्यनाच्वना, खँ ल्हानाच्वना, फुक्क यानाच्वना। अकिं व चित्त चैतन्य। त वइत गय् यानाः सीकेगु, गय् याये, वइ रूप गय् च्वं, चैत्य। चैत्य हे चिवा। ओके, चिवा धकाः धाःगु चित्त चैतन्यया प्रतीक, सिम्बोलाइज यानातयागु प्रतीक। अय्‌जूगुलिं अझ फिलोसफी थुकी दुने लानाच्वंगु। अय्‌जूगुलिं पुण्डरीक, ओके, व हे सूत्र धकाः धाःगु अले ग्रन्थ, उत न्ह्यागु हे धाःसां जुल, हला, अझ सूत्र पलिस्वां गुलि महिमा दुगु जुइ। थ्व चिज थन चाहिँ व थौंकन्हय् लोप जुल झीथाय्। सफू नं मदु, दक्व सफू चाहिँ व अमेरिका, बेलायत, जर्मनी गुलि गुलि डलर, गुलि गुलि मी धुंकल। आः अझ मम्यूपिं, याःपिं मनूत छेँपाय् गन गन सद्धर्म पुण्डरीक सूत्र दल धाये मफु, नत्र दक्व दिक्व गयाः यंकाः मी धुंकल, धमाधम मी, मी, मी धुंकल। आः मी ला यल, डलर वल धाल, छिकाल, मित मिल, पुलांगु सफू हे मदये धुंकल सिल। आः लाइब्रेरी छगू निगू स्वये माल धाःसा, आः सफू कुथि स्वये धाःसा, अथवा अन राष्ट्रिय अभिलेखालय स्वये धाःसा गन गन दइ, मरु ला मखु, तर आपाः चाहिँ पिने वने धुंकल, फुक्क आपाः नोक्सान जुल। झीसं मस्यू, आः भाय् नं मस्यू, संस्कृत भाय् धाल, तुयातःगु धाल, उबलय् छुकिं भाषा गुलि, छु भाय् धाल, गुलि धाल, गुलि लिपि हे मसः, अय्‌जूगुलिं झी आपाः स्यन, अय्‌जूगुलिं जुल। तर स्यूपिन्सं ला सद्धर्म पुण्डरीक सूत्र धइगु छगू तःधंगु फिलोसफी, the philosophy lotus cult. अले लोटस कल्ट धकाः इमिसं छगू नां तल कि लोटस धकाः पलिस्वां, पलिस्वांया सम्प्रदाय, पलिस्वांया छगू दर्शन धकाः छगू बुद्ध धर्मय्, महायान बुद्ध धर्मय् छगू अज्याःगु सम्प्रदाय वयाः थज्याःगु थुलि च्वय्‌काल कि झीसं चाहिँ याये मयाः, झीसं चिबा जक पुइनाच्वन, चिबा जक चाःहिलाच्वन। तर थ्व हानं चाहिँ व चीनं थन वनाः तिबेटं चीन, चीनं चाहिँ व जापान वःगु, जापानतय्‌सं चाहिँ हानं देवद्यः चाहिँ मानय् यात। थौंकन्हय् जापानतय्‌सं रेयुकाइ धाःगु हे। हरेक रेयुकाइतय्‌सं चाहिँ व पलिस्वांयात कयाः नामो म्योरे क्यो धकाः थन थ्यंक ब्यल। उलि मयाकं इपिं धर्म याइ मखु। थ्यंक क्वखायाः येँ यानाः छिकपिं मध्ये रेयुकाइ मध्ये गुलि थन दइ सायद रेयुकाइ। नामो म्योरे क्यो धाःगु नमो सद्धर्म पुण्डरीकाय ला। संस्कृतय् सद्धर्म रूपी दर्शनयात जिं नमस्कार याना धकाः संस्कृतय् च्वयातःगु मन्त्र। व हे मन्त्रयात जापानी भाषाय् वंबलय् नामो म्योरे क्यो धकाः। अले इमिसं छु यात उकी? आः थ्व धर्मयात दर्शनयात कयाः छिसं दर्शनयात ला काये धुन। दर्शन नाप काकां दर्शन कयाः खँ जक ल्हायेगु मखु, धर्म देशना जक याये मखु, ज्या नं यायेमाः, उन्नति नं यायेमाः, कारखाना नं चले यायेमाः, गुरु नं ज्या यायेमाः, फुक्क ज्या यायेमाः धकाः इमिसं उकी प्र्याक्टिकल तयाबिल। प्र्याक्टिकल तयाबिल। च्या इसे न्याम्हसिनं चाहिँ रेयुकाइम्ह मनू, दार्शनिक मनू जुइम्ह, फिलोसफर जुइम्ह, न्ह्याम्ह जुइम्ह ज्या यानाः नयेमाः। आः थन झीसं थन विश्लेषण ज्या यानाः नल, ज्या याये मयाः। अले कतिजनं याः, कतिजनं याः, थःपिन्सं ज्या मयाः। तर जापानतय्‌सं इमि ज्या यायेमाः। यथे न्याम्हसिनं भिक्षु जुइम्ह, यथे न्याम्ह धर्मय् च्वंम्ह जुइम्ह, नामो म्योरे क्यो धकाः बेल बियाःसां, माली इमिला बेल तयाः वनाः चाहिँ फुक्क धर्मया दर्शन यात। तर वने कनाः कारखानाय् नं ज्या याः, छु छु ज्या याः, मोटर दय्‌के माल, आः छु टेलिभिजन दय्‌के माल, छु छु दय्‌के माल, थौंकन्हय् यक्व यक्व मोबाइल वयाच्वं, गुलि गुलि दय्‌के माल। थ्व फुक्क मोबाइल इमिसं ला धर्म मानय् याः, व बेल तयाः नामो म्योरे क्यो तयाः इमि उन्नति पथय् वन। झी चाहिँ दर्शनय् वनाः धर्म बाखं कनाच्वन, जातकय् वनाः अवदान वनाः बाखं जक न्यँ, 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 धर्म मत जुयाच्वन, ज्या बुमला, उन्नति मयाः, याये मला। अले फुक्क भावना छुके नये नं मखना, अले फुक्क या, पिने जक न्ह्यागु झीसं न्ह्यागु इम्पोर्ट, झीसं एक्सपोर्ट याःगु चिज, आः इम्पोर्ट यानाः मेगु देशं वयाः, जाकि नं मेगु देशं वये माल, तरकारी नं मेगु देशं वये माल, खेँ नं मेगु देशं, अझ अझ जुल झीथाय्, जुल झीथाय्। अय्‌जूगुलिं धर्मया रूप नं अधिकार प्र्याक्टिकल मजुल। खालि धर्म जक यानाः, धर्म जक यानाः। अय्‌जूगुलिं पलिस्वांया महत्व जापानीतय्‌सं गुलि थुइकू। अय्‌जूगुलिं they are so very rich in culture, व फिलोसफी, अले इपिं उलिमछि मेहनत यानाः इमिसं याःगु जुल। सद्धर्म पुण्डरीक सूत्र। अय् जुल। थ्व पलेस्वांया महिमा थज्याःगु जुल। थुइ ताःहाकः दु, दशलेखं वं जुल धाःसा गुलि नं थन चैत्य गुलि नं दु थ्व। छाय् चैत्य दय्‌कल? सुनानं मखं। चैत्य दइबलय् भगवान बुद्ध दइपिं लिपा तिनि तःगु चैत्य। न्हापा चैत्य दय्‌बलय् भगवान बुद्ध दय् मजू। द्यः दय्‌के हे म्वाः। द्यः भगवान बुद्ध द्यःया ला विरोधय् वंमनि। लिपा लिपा तत पञ्चबुद्धं तल, फुक्क तल, येँ तल, तल, न्हापा ला चैत्य। अय्‌जुयाः सारनाथय् अथें तुं थें साँची, अशोकया पालय् गुलि गुलि तल, अझ चैत्यत दय्‌कल, अझ दय्‌कल, अन द्यः दइ मरु। अय्‌जूगुलिं झीथाय् प्यंगः थुर दु थन यलय्। अन स्वःसा अन चाहिँ द्यः मरु। आः धमाधम तयाः हःगु द्यः। आः द्यः मसिल, आः द्यः छम्ह तःसा बांलाः, अन पञ्चबुद्ध तयाबिल, अन छम्ह द्यः तल, अन अथे स्वयम्भुइ नं अन छम्ह द्यः तल, अन द्यः तल, अय्‌जूगुलिं झीसं मसियाः जक वंगु। अब धात्थें धात्थें खः धाःसा द्यःया खँ मखु कि, पलेस्वांया कयाः, पलेस्वां नाप कयाः गु चैत्य दय्‌कल, व चैत्यया ओरिजिन व उया पूरा पद्धति, व सद्धर्म पुण्डरीक सूत्रय् आधारित दु। थज्याःगु फिलोसफी, थज्याःगु दर्शन दु, थज्याःगु ज्ञान गुण दु। झी थौं चाहिँ सकलें छगू पुखुली, पुखू दय्‌काः वय्‌कलं थज्याःगु स्वां ब्वय्‌काः, आः व न्हाना, अन सुजक स्वयाः चिपःचौ छकः छकः चिधंछकः फुगु, आः वय्‌कलं गुलि 2-3 लाख, 4 लाख, 5 लाख गुलि दां फुगु जक छकः झीत नं छकः चान्स दःसा छकः छकू वनीबलय् छकः स्वयाः झाःसा हला, मस्यूसें मगाः। थ्व पलेस्वां धकाः धइगु महिमा सापय् तःधंगु महिमा, अय्‌जूगुलिं जिं धाये।